सियासी समाजी वापारी अॻुवाणनि ऐं स्काउट लीडरनि आवाज़ टी वी सां ॻाल्हाईंदे चयो त के हिकु ॾींहुं जी कैम्प में मूंखे ॿुधायो वियो त तमामु घणा सवन में जेके पेशंट अचनि था जंहिंखे हर क़िस्म जो इलाजु जेको आहे मुफ़्ति ॾिनो वञे थो दवाउनि सां न सिर्फ़ु सुठा माहिर डॉक्टर मौजूदु हुआ उन सां गॾोगॾु जेका दवाउनि जी सप्लाई हुई उहा बि तमामु वाफ़िर मक़दार में हुई तमामु ॾाढी ख़ुशी थी अला साईं सभिनी खे आबादु रखे जन जन जिन में कोशियूं आहिनि इन में तमामु घणो फ़ाइदो आहे वेझड़ाई वारनि माण्हुनि जो जेके जामरी गोठ जी पसगिरदाई आहे या हिते जा राहकू आहिनि पुठिते पियल ऐं कुझु ॿारड़ी जा माण्हू आहिनि उहे वेचारनि खे न हूंदा तमामु बहितरीन कोशिश ऐं ख़ुशी जी ॻाल्हि इहा आहे त उहे डॉक्टर जेके सत सौ अठ सौ हज़ार जेको आहे वठंदा हुआ पंहिंजे क्लिनिक्स ते उहे फ्री जेको आहे चेकअप बि कनि पिया ऐं दवाऊं बि ॾियनि पिया असांजे साथियुनि जी हमदर्काउट ओपन ग्रुप वारनि चोथीं असांजी मेडिकल कैम्प आहे

फ़र्ज़ु बणिजे पियो त असां समूरा ग्रुप या डिस्ट्रिक पूरी गॾिजी इनजी सपोर्ट करे ऐं असां जेतिरो थी सघे कोशिशि कईसीं अलहमदिल्ला हिन वक़्तु जेको रिज़ल्ट आहे त हज़ारनि जे, जे तइदाद में अहिड़ा माण्हू जेके उन्हनि डॉक्टरनि वटि न पिया पहुची सघनि उहे इन इलाज मां जेको आहे सो मुस्तफिद थिया आहिनि ऐं इनशाह आईंदा बि कोशिशि इहा रहंदी त असां मुख़्तलिफ़ जाइनि ते वञी इन क़िस्म जूं कैंपू कयूं जीअं ग़रीब माण्हुनि खे ख़ासि करे फ़ायद प के तो वह पानी जिंदगी खुशी सा गुजारे जो वुमेन्स यहाँ पे आई हैं उनमें वही दोबारा से मैं अपनी बात रिपीट करूँगी कि उनमें खुराक की कमी है उनमें वीकनेस बहुत ज़्यादा है और ये एक बहुत बड़ी वजह है दूसरी बाकी सब बीमारियाँ होने की क्योंकि अगर वीकनेस है तो उसके अंदर जो है कोई भी बीमारी बहुत जल्दी उस पर अफेक्ट कर सकती है जो बच्चियां हैं उनमें भी सेम के यही बात है और जो प्रेग्नेंट वुमेंस हैं या नॉर्मल वमेन्स हैं उनमें भी ये चीज़ ज़्यादा है खुराक की कमी है कमजोरी बहुत ज़्यादा है उनमें सारी हो जाएड़ा प्रोग्राम थोड़ा एक थे तमाम अल्लाह ताला राजी थी। अफोर्ड नहीं कर सकते डॉक्टर्स की फ़ीस मेडिसन्स वग़ैरह तो वहाँ तक जैसे कैंप्स लगेंगे तो उनको सहूलत मिलेगी और मैं चाहूँगा कि अला हजरान को कि ऐसे कैंप्स लगाती रहे और इन शाह हमारे जो सदर साहब ने ऐलान किया है एक मंथ के बाद तो इन शाला तौ बेहतर से बेहतर डॉक्टर अच्छे फिजिशन्स वगैरह ऐसे कैंप हम ज़रूर लगवाएंगे अल्लाह इनशा तुम से ही, आ, ही, ही जी कैंप लगी हमदर्द चौर तरफा तमाम बेहतरीन अमल आमझा तो पे तो हि पसगरदाई की खैरपुर की उनमें जो तकरीबन तमाम गरीब इंसान गरीब मानू रन था पा जिनि अप्रोच एतिरी न गो गो जार जो उहे वीचारा कॉस्टली वठी सघनि मां चवां थो त ख़ैरपुर ज़िले बल्कि सॼे सिंध में अहिड़ा नौजवान जा अहिड़ा जेके सरमाएदार आहिनि उन्हनि खे खपे जेके ग़रीब माण्हू आहिनि मेडिसन ख़रीद करण गुंजाइश न आहे उनजा घर घरनि ख़र्च एतिरा घणा जो वीचारा पेट ई पाले नथा सघनि उहे डॉक्टरनि जी फ़ीयूं कीअं मेडिसन कीअं ख़रीद उन लाइ असां तव्हांजे हिन प्रोग्राम जे हिसाब सां अर्ज़ु कंदासीं त महिरबानी करे पंहिंजे तालकनि में पंहिंजे यूसिन में अहिड़ा जेके आहिनि प्रोग्राम कयो ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त बहाड़ी वारनि इलाइक़नि में इलाज जूं बहितर सहूलियतूं ॾियण सां गॾु अहिड़ा कैम्प बि लॻाया वञनि जीअं ग़रीब मिसकिन माण्हू भरपूर फ़ाइदो हासिल करे सघनि कैमरामैन मेहता सां शकील जावरी आवाज़ टी ख़ै